नफरत की दुनिया छोड़ के प्यार की दुनिया में खुश रहना भैया। नफरत की दुनिया छोड़ के प्यार की दुनिया में खुश रहना भैया। इस झूठ की नगरी से ना जा रे हमारी खुश रहना मेरे जब जानवर कोई इंसान को मारे, जब जानवर कोई इंसान को मारे, कहते हैं दुनिया में है गरीब देश रे। एक जानवर भी जानवर इंसानों ले लिए चूक क्यों है संसा खुश रहना मेरा। হাই গাইস, তো আমি হাওড়া কলকাতা শাকলা হাট বাজার আছি আর এখন আমরা মাল কিনতে আছি। দেখুন এখানে সবাই ব্যস্ত আছে, তো আমি একটা গান রেকর্ডিং করে নিয়ে আসলাম, হয়তো আপনাদের মাঝে উপহার দেবো। এন্টারটেনমেন্ট ভিডিও আপনারা নিশ্চয় কমেন্ট শেয়ার ফলো করে দেবেন। ধন্যবাদ, থ্যাংক ইউ।